सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीपी राधाकृष्णन आज 15वां उपराष्ट्रपति पद के लेतन शपथ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू दिवौतन उनका शपथ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मॉरीशस के प्रधानमंत्री राम गुलाम से बनारस में कैलन भेंट। राजद बिहार में दू फेज में चुनाव करे के आग्रह चुनाव आयोग से कैलक है। 71वां बीपीएससी पीटी परीक्षा बिहार में कल करावल जाए। जस्टिस पीबी बंजथरी बनलन पटना हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश। राय बरेली के एगो सभा में कांग्रेस अध्यक्ष राहुल गांधी के साथे बहस लड़ौलन मंत्री दिनेश प्रताप। बंगलोर के शिवाजी नगर मेट्रो स्टेशन के नाम बदल के सेंट मेरी करे पर करल जा रहा है विचार। छत्तीसगढ़ के बीजापुर में मोड़े बाला कृष्णन जकरा पर 1 करोड़ के इनाम घोषित हल, ई नक्सली के पुलिस मार गिरौलक। तिरहुत प्रमंडल के शिक्षा उप निदेशक वीरेंद्र कुमार के चार गो ठिकाना पर छापा मारल गेल, जेकरा में 3.75 करोड़ के अवैध संपत्ति के चलल पता। अमेरिका के मेरीलैंड में फिर से कैल गेल है गोलाबारी। नेपाल के जेहल से अबले अनुमानित 15,000 कैदी फरार हो गलन। नेपाल के पूर्व प्रधानमंत्री केपी ओली कहलन कि हम देश छोड़ के न भागले ही। श्रीलंका में जे नया कानून लागू होल, तब पूर्व राष्ट्रपति सभा के सरकारी बंगला छोड़े पड़ल। अबले गया जी में 11.92 लाख पिंडदानी पिंडदान करे गया जी ऐलन है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में गया जी गीतिका जे पितृपक्ष विशेषांक है, ओकर कैल गेल विमोचन। साथे साथे गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में संत विनोबा भावे के जयंती भी प्रबोधन पर्व के रूप में मनावल गेल। बोध गया में आयोजित कैल जायत युवा शंखनाद, जकरा में 5,000 से बेसी युवा के भाग लेवे के है संभावना। आओ, अब कुछ खेल के समाचार। भारत पाकिस्तान के बीच खेले जाए वाला एशिया कप टी20 के टिकस अबला पूरा न बिकल है। महिला एशिया कप में चीन भारत के 4-1 से हरा दिलक। पहिलका टी20 मैच में इंग्लैंड के दक्षिण अफ्रीका हरा दिलक है और विश्व मुक्केबाजी में पूजा रानी सेमीफाइनल में पहुंच के एगो पदक कर लेलन अपना पक्का। चल चले, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।